नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू स्वागत है। दोस्तों, आज आपने एक पुराने जमाने री बात सुणावों। आज री अपनी बात है एक सेठ री पत्नी और एक दूताले नौकर री। सेठ जी घर री जवाबदारी एक नौकर रे भरोसे करन गया, लेकिन नौकर मौको देख और सेठ जी रे घर ने बर्बाद करनो शुरू कियो, सेठोणी रे हाथे दुर्व्यवहार कियो। उणे आधार माथे आ बात है और इण बात ने आप बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो और चैनल माथे आप पहली बार पधार्या हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। तो एक कोई नगरी रे मां एक सेठ जी रेवता। सेठ जी रे बहुत बड़ो व्यापार हो, कने कई नौकर भी हा। हर नौकर ने अलग-अलग काम होंपोड़ो, किने सफाई करने रो, किने सामान बारे जमावणे रो, किने सामान तोलने रो, कोई हिसाब किताब राखने रो। बहुत बड़ो कारखानो हो, बड़ो कामकाज हो, तो नौकर भी उण हिसाब हूँ हा, खूब हा। जिण नौकरे में एक नौकर मेन भी हो, जको हिसाब किताब रो ध्यान राखतो और उण व्यापार ने सेठ जी रे अनुपस्थिति में वो संभाल लेवतो, एड़ो नौकर हो। तो सेठ जी रो ब्याव होयोड़ो हो, सेठ जी एक दिन सेठाणी ने बात करी, औलाद संतान तो कहीं ही कोनी। केयो सेठाणी, अपने काम काज व्यापार तो अब नौकर है, संभाले ही है, तो मारो मन करे मैं कई दिन वास्ते बारे जान आ जाऊं और बारे जान अच्छो व्यापार बढ़ान आऊं। अब जो अपने कने व्यापार है उणो मैं दोगुणो करन आऊं और कम कम बारे जाऊं तो मने 1 साल, 2 साल बीत जाई और थोरी कई अनुमति है, थे को तो मैं बारे जाऊं। सेठाणी बोली, सेठ जी, आपरे अगर जाणो वे तो मैं क्यों मना करूं? हमें धंधे माथे थे जाओ तो मैं ना तो दूं नी, पर हमें धंधो तो ओई घणो ही है, घणो लालच तो नी करणो, पण खैर मैं आडी को दूं, आपरे जाणो वे तो थे थारे भले ही जा सको। तो सेठ जी उठे जको आपरे दुकान रे माथे गया, दुकान रे माथे जा जको मेन नौकर हो, जको दुकान ने संभालतो, उणने बुला और कह्यो, भाई मैं कुछ समय रे वास्ते बारे जाऊं, थने जको अठे पूरी जवाबदारी हूँ ध्यान राखणो। उण नौकर कह्यो, हाँ सेठ जी, थारे बारे जाणो वे तो आप भले ही जाओ परा, मैं जको पूरी तरह हूँ ध्यान राख लेऊँ, थारे कोई तकलीफ नी आवे, हिसाब हूँ, किताब हूँ, लेण हूँ, देण हूँ, व्यवहार हूँ। कह्यो, भाई मैं बारे जाऊँ, पण महीने रे महीने थाने सेठाणी ने हिसाब देवणो पड़ी। इयां नी आप हिसाब लेन बैठ जाओ, 1 महीनो दो ही कोनी, 2 महीने को दो, इयां नी हाले। थाने टेम हूँ टेम सेठाणी ने हिसाब देवणो। एन थे तो धंधे रे मों ध्यान राखजो। एन बारे रेवण री व्यवस्था बाकी हैंग सब घरों सेठी ही, दूर ही, दुकान रे कने ही। पाणी री भी व्यवस्था ही, कोई बात री कोई तकलीफ ही कोनी। वा भाई नौकर ने कहन सेठ जी घरे आया, सेठाणी ने बात करी, भाई देखो मैं जाऊं, अपने जो मेन नौकर है वो महीने में एक बार अपने घरे आई और काम काज रो पूरो पूरो हिसाब है जको आपने होंपन वो जाई। अने आप उण कनो हिसाब कदे नी दे तो थे मांग लीजो। ठीक है सेठ जी, थे थारे भले जाओ। सेठ जी रे वास्ते सूरमो बणायो, सूरमे रा लाडू बणाया, लाडू बणान सेठ जी थैले रे मों घाल तिलक करन सेठ जी ने विदा कर दिया। सेठ जी होरा जाजो और इयां नी परदेस जान मोने पोंतर जाओ, एड़ो काम मत करजो, थे मोने सदैव याद राखजो, पासी घर री वळ फेर टेम मत करजो। वा भाई, वो समय हो जदी पैदल बेवणो पड़तो, एन सेठ जी पैदल, पैदल, पैदल आपरे बारे परदेस कमावण वास्ते गया परा। अब है जको यूं करते करते के एक दिन वर्तमान बीता है, सेठ जी रे काम काज उठे ही परदेस में बढ़िया हाले। अठीने गांव रे मांई वो मुनीम हो जको बहुत बढ़िया और अच्छी तरह हूँ सेठ जी रो काम काज वो संभाल ले। अब तो कोई बात री कमी नी, अठे तो महीनो पूरो होयो। महीनो पूरो होणे रे बाद में वो है जको नौकर आयो, उण सेठाणी ने हिसाब दे, एन पासो है जको धंधे माथे गयो। अब एक महीनो बीतो, दूसरो महीनो हिसाब दियो, तीसरे महीने में नौकर थोड़ी सी ढिलाई करी, उणे जको हिसाब टाइम माथे दियो कोनी। सेठोणी आपरे कोई एक नौकर ने भेज्यो, जान भाई फलाण जी ने कहजो। उण नौकर रो नाम हो सेंगू राम, सेंगू नाम हो नौकर रो। सेठोणी उण नौकर ने, आपरे नौकर ने कह्यो, जा सेंगू ने कहो जको मने वो हिसाब किताब हैंग दे दे। सेठोणी रे भेजोड़ो वो आदमी उण सेंगू ने कह्यो, भाई थाने सेठोणी बुलाया है और थे जको तुरंत उठे उपस्थित हो जाजो। अच्छा, मने सेठोणी बुलाया है तो मैं जाऊं क्यों नी, घणो जाऊं। सेठ जी रे घरे जान कहो, सेठोणी जी बातों, मने कीकर बुलायो? अरे भाई सेंगू, थने सेठ जी कहन गया कि महीने रे महीने हिसाब किताब मने देवणो। थे एक दो महीना तो टेम माथे हिसाब दियो न हमके ढील कीकर है, हिसाब टेम माथे दियो कोनी? कह्यो, सेठोणी जी हिसाब बराबर होयो कोनी, हिसाब पूरो होते ही मैं थाने जको हिसाब दे देऊं। हाल तक हिसाब होयो ही कोनी, मैं थाने हिसाब दूं कऊं? अब कऊं उण सेंगू राम रे मन रे मों कपट वापरियो, उणी नीति बदल गई। वो सावतो आ सेठ जी तो बारे गया परा। किणी भी तरह उण सेठोणी ने मार्ग मूं हटा दूं, तो ओ व्यापार, धन, संपत्ति हैंग मारे रह जावे, क्योंकि बे जब नौकर हा जका हैंग उण सेंगू राम रे कहणे ही काम करता, अन उणे कहणे में हालता। सेठोणी कहे तो हिसाब बीजो मिलान टेम माथे दे दीजो, 2 दिन रो समय देन वो सेंगू राम आपरे दुकान माथे गयो। पर दन दो तो बीत गया, लेकिन उण सेंगू राम हिसाब किताब वगैरह कीं नी दियो। सेठोणी भले हमासार कियो, लेकिन उण के हिसाब दे देऊं, दे देऊं किया। अन घणी बार कह्यो जणो के हिसाब दो तो मैं जो दो मिनखां हेलो करूं, ना, ना, हेलो मत करो, काले सोम रा मैं हिसाब लेन आऊं। वो दूजोड़े दिन सोम रा गयो जको सेठोणी ने हिसाब बीजो दे आपरे पासो गयो। अब सेठोणी ने लाग गयो कि ओ है जको विश्वासघात करी, ए सेठ जी रे जको धंधे रे माथे ओ मूळा बाह दे। पासा आया जणो अठे कईं नी मिले। हमें करो कईं, बीजो कोई अपणे कने एड़ो नौकर है नी, जको इने निकाल दो न वो धंधे ने संभाल सके। खैर देखी जाए सेठोणी, उणे सेठोणी रे नेम केड़ो। सुबह दन उगते ही बा गांव बारले पाए एक कोई मंदिर हो देवी रो, उण देवी रे मंदिर रे मों बा दर्शन करने डेली जावती, रोज रो नेम हो उण सेठोणी रे। हाथ रे मों पूजा री थाली ले लेती, जळ रो लोटो मांय मेल देती, ए आपरे जको मंदिर रे मों जा, एन थाली बीजी राख अन पछे जको पूजा करवा घरे आवती। और एक नेम और भी हो, उण मंदिर रे कने ही एक नदी बेवती, एन नदी रे मों आसो जळ भर एन पछे जको बा अभिषेक करती, एन देवी री पूजा करती। अब उणो एड़ो नेम हो, अठीने उण सेठ जी रे मुनीम सेंगूराम कईं कीनो, गांव रे मों कोई एक आदमी हो, उण आदमी ने कह्यो, थारे एक मारो काम करणो। काम छोटो सो है, पण जको उणे बदले इनाम बहुत बड़ो है। तो छोटो सो काम कर ले। उण कह्यो, कर ले, जो भी होई जको। पण मारो कहणो करे थने जको सेठोणी रे धको पावणो है। अरे बाप जी, ओ काम तो मैं को। अरे बेटे रे बाप, थने 100 मोहरों देऊं, 100 मोहरों देऊं जण थारे जिंदगी भर को खूटे न थने कमावणो को पड़े। 100 मोहरों थारे घणी होई। ए थू है जको दे दीजे। सेठोणी सुबह सुबह जावे है देवी रे मंदिर। ए मंदिर जाणे हूँ पहला वा नदी रे जको किनारे जावे, उठे जळ रो लोटो भरे आसा पाणी रो। एन वा जळ रो लोटो भरे उण समय जको थू लारो धको दे दीजे। एन मारे कनूं 100 मोहरों लेन जाजे। अब देखो, कदी कदी गरीबी है और धन रो अभाव है, ओ मिनख ने गलत रस्ते लेन जातो रे, मिनख कनूं गलत काम करा दे। अब उण सेंगूराम रे कहणे उण गांव रो मों कोई गरीब व्यक्ति हो, उण 100 मोहरों लालच में जा परो मंदिर लारे खड़ो हो गयो। आ सेठोणी घरूं थाली लोटो लेन रवाना हुई, एन थाली लेन सीधी नदी रे किनारे गई। अन बा यूं क्यों ध्यान राखे भाई अठे कई मिनख फिरे, कोई मंदिर आया होई, अपणे जको कईं लेणो। पण उण दिन वो एक ही आदमी उठे खड़ो, गरीब आदमी। सेठोणी वो जळ रो लोटो भरणा रो यूं थोड़ी सी यूं नीसी झुकी है, अने जको सेठाणी रे लारो धक्को बा दियो। सेठाणी रे धक्को देवते सेठाणी उण नदी रे में पड़ गई, पाणी में पड़ गई। एन धक्को वावते ओतो है जको पासो आय गयो। आन के लो मने हो मारो अब दे दो। अब धक्को देवणो जणो तो उण हो मारो रो कयो, एन पसे कयो, धक्को ही तो दियो थे, भले कई मोटो काम कर दियो। एन धक्को थे दियो है, एन मारे कनूं हो मारो मांगे, मैं मारो देऊं थने 10। के रे बेटे रे बाप, उणूं पहला तो थे कयो 100 मारो देऊं ना, मैं थूं के 10 देऊं। के 10 लेणी कि नी लेणी? ए को मिले नी, नी तो मैं कनी बात कर देऊं कि सेठाणी धक्को पायो। अब वो गरीब आदमी हो, बेसारो डर गयो। उण देखियो रे, ओ सेठ रो नौकर है, अपनी बात कोनी माने है कोनी। अण गांव रे मों कह दियो कि सेठाणी रे अण धक्को पायो तो मने राजा मार देई, फांसी में चढ़ाई सीधो। कयो भाई थारे देणी जकी दो री। अब उणे जको सेंगू राम कई कीनो, 100 मोरों रो कयो पण 10 मोरों दीनी। बहुत बड़ो दूताळो, सेठाणी ने खत्म करा दी। एन अब वो सेठों रे घर हमें जावे कोनी, एन बीजोड़ो मुनीमों ने इण बात रो पतो हो कोनी। ओ कदी कदी सेठ रे घरों में जावे, सेठ रे घरे जावे, एन सेठ रे घरे ताला वगैरह दे दिया, एन घर बार सब आप है जो कब्जो कर लियो। एन अड़ोसियों पड़ोसियों ने किने ही इण बात रो कोई पतो हो कोनी। फिरती नी देखी जणो बोई जाण्यो भाई कोई पीर गई होई, कटे आप रे काम गई होई। क्योंकि सेठ जी घर बार उण मुनीम ने भळान गया के एक हूंपड़ो हाप ही नी खावे, जे हूंपड़ो है जवाबदारी ले ले, पसे उणने मों अगर गलत करे नी, उणने हाथे बहुत बुरी बीते। के वोरो भलो न होय काल में पालण नहीं सांधे, और सगो भलो न होय रात दिन साथी रांधे। वोरो के सेठ ने, वो सेठ कोई काम रो नी, जो काल दुकाल पड़े 2 रुपयो रो सामान उधार नी दे सके। सेठ तो वो है जो काल दुकाल में ही आए गए ने मना नी करे, वही असली सेठ है। और सगो भलो न होय रात दिन साथी रांधे। वो सगो वो गनात कोई काम रो नी, जो दन उगते ही हगी जी राम राम मेल दे थारा बाड़ माथे, रोज साथी रांधे। सगो भलो न होय रात दिन साथी रांधे, पिता भलो न होय राख ले कन्या कुंवारी, और पुत्र भलो न होय जो सीख ले सोरी जारी। वो पिता कोई काम रो नी, जो बेटी उणने घरे परणावण जोग वे, फेरो देवण ने लायक वे, एन फेरो देन उणने घरे नी मिले, वो पिता एक पापी कहावे। और वो बेटो ही कई काम रो, जको बाप रे रोज रा ओळबा लावे, एन कटे मिनखों रे मों जा, एन ऊंसो मुंडो करन बोलणो ही हाथ नी है, उणने कारणे, उण लड़के रे कारणे वो कुड़ले दाग लगा दे, एड़ो बेटो ही कोई काम रो नी। बेटी भली न होय पीयर में सिणगार सजावे, और पत्नी भली न होय पति हूँ पहला भोजन पावे। वा लड़की जो पीयर रे मों सिणगार सजावे और कोई काम हूँ, धंधे हूँ, माँ बाप री आज्ञा री पालना हूँ ध्यान नी देवे, तो वा लड़की कई काम री। और वा पत्नी जो आपरे पति रो कदे कहणो नी माने, पति हूँ पहला भोजन कर ले, तो के वा मिनकी रे जमारे जाती रहे। और घर रे मों स्त्री हमेशा पतिव्रता होणी चाहिए। और कहे है नी, पतिव्रता नारी वे नी, तो उण आदमी रे घर रे मों ही स्वर्ग है। एन जे करकसा नार घर में परी वे, तो भले ही उणने तो कटे ही नरक में जाणो को पड़े, वो अड़ जिंदगी रे मों ही, अड़ मनुष्य जीवन में आ और वो नरक ही भोगवे है। के करकसा नार घर में हाळो, आदमी रे नरक रा निशानी है। करकसा नार न घर में वे हाळो, और खेत वे अळगो न पग में निकल जावे वाळो। रात वे अंधारी और बळद वे कने काळो, ओ दुख तो टाळे कोई मोतियों ही वाळो। यानी एक तो पत्नी घर रे मों लड़ाईखोर वे, एक भळे हाळे ने घर में राख ले, तो एक हूँ दो बोट हो जावे, पसे वे दाव दे कोनी। और खेत घरूं अळगो वे, कने कोई साधन को वे नी, पगों रे मों वाळा निकल जावे। हमें देखो, हमें तो वाळा निकले कोनी, पहला री टेम रे मों मिनखों रे वाळा घणा होता, क्यों थोड़ो कोई कांटो भागतो या कोई फुंसी होती, उण जगह वाळा निकल जाता, दूखता घणा, रात रा ठाडी रात रा रड़ता घणा, कई करे, इलाज कई हो कोनी, जे कटे इलाज हो तो कने पइया होता कोनी। ओई बहुत बड़ो दुख है। अंधारी रात वे न कने काळा बळदिया वे, एन बळदिया परा सूटे ना तो परी निकले, तो वने होदणा वे तो कोई होरे हा होदीजे थोड़ा ही, बे लादे कोनी। दिन उग जावे, नेड़ा वे तो लियावे, नी तो कांई लावे। और ओ दुख टाळे कोई मोतियों वाळो, ए दुख तो कोई भगवान ही टाळ सके, बाकी तो किणी है जको टाळणा हाथ है कोनी। और भी कह्यो है, लूको धोन, लूको धोन माथे ऋण और घरे करकसा नार। घरे खावण ने लुकायो है, धीणो नी वे, माथे ऋण वे, कने धंधो नी वे, लुगाई करकसा वे, बोलण रो हाथ नी वे। लूको धोन माथे ऋण घरे करकसा नार, पगों पाळो हालणो। ए है नरकों रा व्यवहार। ओ नरक हीज है, इता हवाल अगर मिनख रे में होता वे तो। पर के ठाडो धोन ऊनो घी। सोम रा गांठ रोंदोड़ी वे न हवार रो घरे धीणो वे, एन उण गांठ रे मों वो दही ले न आपरे जीम न दिन भर भले ही काम करे, होंज तक वो भूखो को वे। एन शरीर रे मों इतनी ठंडकार रे, पण खैर हमें धीणो तो कई लोग तो राखण ढुकाया, पण हैंग धीणो ही राखे कोनी। ठाडो धोन ऊनो घी, घरे अपसरा नार। घर में स्त्री वे जकी पतिव्रता वे, पति हूँ पूछे बिनो बा कोई काम ही नी करे। और तरकी माथे हालणो, ए है स्वर्ग रा व्यवहार। ए स्वर्ग रा व्यवहार है। इता सुख अगर मिनख रे कने वे, तो वो इण मृत्यु लोक में, इण मनुष्य जीवन में आन वो स्वर्ग रो सुख अठे ही भोग दे। क्योंकि स्वर्ग तो तुलसीदास जी महाराज तो कह्यो है, स्वर्ग कठे ही नहीं है, स्वर्ग तो वो अठे धरती रे माथे है। तुलसी विधि वैकुंठ की जो कोई पूछे मोय, आ सत्संगत ही वैकुंठ है और न दीसे कोय। आ अठे ही धरती रे माथे स्वर्ग है, नहीं कोई देख्यो आवतो, नहीं कोई देख्यो जात। तुलसीदास इण संसार री गोळ माळ है बात, जाए जको रो कोई पतो कोनी कठे स्वर्ग है, कठे नरक है, लेकिन जिने धरती रे माथे ए सुख मिल जावे, उण वास्ते अठे ही है जको स्वर्ग है। महात्मा कह्यो भी है, पहलो सुख निरोगी काया, दूजो घर में माया, तीजो पुत्र आज्ञाकारी, चौथी पतिव्रता नारी, पांचवो पाड़ोसी परमेश्वर जोड़े, छठो राज हूँ पासो, हातवों वैकुंठों में बासो। इता सुख वे तो पछे धरती रे माथे वैकुंठ है। पर जो करकसा नार घर में वे, करकसा नार केड़ी वे, दौड़े दड़बड़ साल, दौड़े दड़बड़ साल, सालती डाकण दीसे। हाले जणो उणने जको देख ले तो टाबर रो काळजो फाट जावे। साले दड़बड़ साल, सालती डाकण दीसे, रोंदे धोन कुधोन। कोई हाकरो धोन घरे लावड़ो वे न रोंदणो के तो ओदा दे न के माथे मों पाणी हलो नो दे न के गाळ दे न पापो काढ दे। रोंदे धोन कुधोन, पीसणो मोटो पीसे। दळिये री दो फाड़, थूक दिन रोटी होंदे। हमें उतावळ मों घटी फेरे जणो पछे दो फाड़ हीज करे, फटाफट फड़ फड़ दळ नोख दे। रोटी करने बैर के उण तेड़ो हाल जावे। हमें बे रोटी तेड़ो हाले जणो रे कोनी, जणो घणो काम राखे कोनी, जबान रे माथे आंगळ देन तेड़ मिला दे। ए करकसा रा लक्षण है। रोंदे धोन कुधोन, पीसणो मोटो पीसे, दळिये री दो फाड़, पछे थूक दिन रोटी होंदे। नहीं गागरे में घेर, नहीं कोसळी री कस बोंदे। उघाड़ो राखे ओजरो, आडो नहीं दे पल्लो, के कवि गिरधर राय, एड़ी लुगाई हूँ तो पछे रंडवो ही भलो। यानी कवि गिरधर राय कह्यो कि भाई अगर एड़ो है जको घर रे मों रासो वे तो उणूं तो पछे नी परणीजोड़ा ही ठीक है, पछे कंवारा ही भला है। अब वा सेठ जी री पतिव्रता नारी ही, उणने उण दूताळे नौकर पाणी रे मांयने नोख दी, एन पाणी रे मां नोख न बो तो है जको आपरे धंधे लाग गयो। आ पाणी रे मां बेवती, बेवती, बेवती है जको डूबती, डूबती आगे जावती कोई मछुआरा मछलियां पकड़ने वास्ते उठे आया, वांरे कने कोई नाव ही, बोने तो तिरणो ही आवे सा। एन एक स्त्री ने पाणी रे मां डूबती देखी, मछुआरो दौड़ उण स्त्री ने पकड़ बारे काढी। बारे काढी तो बा बेहोश हो गई। और उणने जको कोई इलाज हो, इलाज कियो, इलाज करने रे बाद उणने होश आयो। अने उण समय में मछुआरो आपरे घरे लेन गयो। घरे ले जा, अब उणने होश आयो ने पूछ्यो, बेटी, थूं कुण है और कठे आई है? कह्यो, मैं, मारो फलाणो फलाणो गांव है, वो नदी उण पार है। उठे जको मारे पति देव बारे कठी कमावण ने गयोड़ा है, मारे हाथे कणी धोखो कर दियो। अब जिण दिन मारे पति देव लेवण ने आई नी, उण दिन मैं पासी जाऊं। जे मैं आज ही पासी जाती रहूं तो पछे मारी कोई हुणवा है कोनी न, उठे मारो मान सम्मान नहीं है, मने मार देई। मने तो मार ही दीनी, नदी में धक्को दे दियो, मैं कौंटा केणी धक्को दियो, कोनी हो। पर अब है जको मैं पासी नी जाऊं। मछुआरे कह्यो, बेटी, थूं मारे तो धर्म री बेटी है, एन मारे घर में राबड़ी होई जेड़ी मैं थने ही पाऊं। थूं है जको अठे ही रह। वा लड़की सेठ री पत्नी, अन वा उण मछुआरे रे घरे रहवण ढूकी। अब रहतो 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 है जको 12 महीना 1.5 साल बीत गया। अठीनो एक दिन उण गांव रो ही कोई सरदार हो, घोड़े रे माथे चढ़ अन उठे आया, मछुआरे रे घर तक आया। उण घर रे में आंगणे में ऊभी है जको एक लड़की ने देखी। अन सरदार समझ गया, आ लड़की अण मछुआरे री बेटी है कोई, है कोई अलग ही, लेकिन आ मछुआरे री बेटी आ लड़की है नी। पर है जको मछुआरे ने पूछ तो लो भाई, आ थारी बेटी है कि कोई किणी बीजे री बेटी है। अब सरदार ऊभा रिया, अन ऊभा परा रे, अन उण मछुआरे ने पूछ्यो, कह्यो भाई थारे घरे आ लड़की है, आ जकी किणी बेटी है? कह्यो आ म्हारे धर्म री बेटी है। अच्छा, धर्म री बेटी है, तो इणे हाथे मैं ब्याव करणो चाहूँ न इणे जको मने दे दे। अरे बेटे रे बाप, आप कई बात करो, आ लड़की है म्हारे धर्म री बेटी है, इणो तो ब्याव होड़ो है, आ बहुत भली मिनख है। तो भली है जणो ही तो मैं मांगी है, और मैं भी तो भलो ही हूँ। मछुआरे कह्यो, अरे आप तो भला हो, पण आप बात करो जकी आ भलाई री नी है। कोई देखो, जको बेन आवे रो नी अपणे घरे, चाहे माथा बडोड़ा हो, कितनी लड़ाई और झगड़ो होड़ो वे, कदी कोई काम पड़ जावे न बेन आ जावे तो उणने कदी तसकावणो नी। घरे आवड़े ने कदी है जको अपमान नी करणो। घरे आवड़ो मेहमान सबों रो ही गुरु वे, और भगवान ही के अतिथि घरे आ जावे तो उणो हमेशा मान सम्मान करणो जेड़ो वे जेड़ो। अब उण सरदार वाद कर, अन उण लड़की ने हाथ पकड़ माडे आपरे घोड़े रे माथे बैठा, अन उठूं लेन गया परा। वो सरदार जिणो घर एक मोटी पहाड़ी ही, पहाड़ी रे माथे बण्योड़ो हो। अन उणने जको कई दास दासियों हा के कई नौकर भी हा, लेकिन खुद है जको कंवारो, उणने सरदार रे ब्याव करोड़ो हो। अबे जको उण सेठ री पत्नी ने ले जान एक कमरे में बंद कर दी। सेठ री पत्नी कई विरोध कियो कि मैं आपरे हाथे ब्याव नी कर सकूं, म्हारो ब्याव होड़ो है, म्हारे पति देव बारे धंधे वास्ते गेवड़ा है। कह्यो थारे धंधे वास्ते गेवड़ा है, बे आवे कि नी आवे, कदे आवे, थूं है जको म्हारे हाथे ब्याव कर दे, मैं तने होरी घणी राखूं। कह्यो मैं म्हारे पति रे हाथे रहूं तो ही मने सुख है, बाकी जठे तो मने कोई सुख है कोनी। पर कितो ही विरोध करे तो ये उठे सले कई। उण एक दासी ने कह्यो, थूं है जको इणो ध्यान राख, पाणी पीणो वे तो पाणी पिलाजे, खाणो जीमणो तो खाणो जीमाजे। आज ठीक हातवें दिन अमावस्या रो दन है, अन अमावस्या हूँ एक दिन पहला चवदस रे सोम रा मैं इण हाथे ब्याव कर लेऊँ, शादी कर लेऊँ और इणे म्हारी पत्नी बणा लेऊँ। आ लड़की बहुत बड़ी दुखी हुई, कह्यो रे भगवान, अब है जको म्हारे पतिव्रत धर्म भंग हो जाई और मैं कई है जको पिछले जन्म रे माड़ा कई कर्म खोटा करिया, जिण कर्मों री मने सजा मिले और मने है जको भुगतान करणो पड़े। हे प्रभु, हे ईश्वर, अब तो बसा ले, अब तो म्हारी सुध ले ले, मने देख ले। इण दुष्टों रा हाथों है जको मने छोड़ा दे। अब भगवान हूँ प्रार्थना करे, शाम होयो। अब है जको होवण रो टाइम आयो, उण दासी ने कह्यो, म्हारे पाणी पीणो है, लोटो लेन आवे री कर। बिस्तर मैं खुद कर लेऊँ। दासी देख्यो हुआ भाई, कल इन 2-3 दिन मैं बिस्तर करूँ, आज आ खुद कर ले तो कई कोनी। मैं जो इण वास्ते लोटो लेन आऊँ, बारे निकलणो सरदार मना कियो। आ दासी लोटो लेवण गी, आ है जको लड़की है जको मौको देख न उठूं बारे निकली। मौको देखन बारे निकली, अन दासी 2 मिनट ऊं पासी आई, लोटो लेन चढ़े उठे तो बा लड़की है ही नी। अन लड़की तो आगे आगे आप जाणो दौड़ती जावे उण पहाड़ी इलाके रे मो, को है जको खाडो देखे, को उबड़ खाबड़ जमीन देखे, भुई जाए। क्योंकि उणने पूरो डर हो कि ऊपर लारे अगर वो सरदार आयो तो आपणे छोड़े कोनी, ले जाई। इण वास्ते आपे आगे ही जाती। मरणो कबूल है, लेकिन दूजे रे हाथे ब्याव तो नी करो, चाहे कुछ भी हो जावे। मछुआरो बहुत भलो मिनख हो, लेकिन अब जको सरदार नी धारे तो करे कई। अब आ दासी अठीने आई, उण लड़की ने नी पाई, जो अठी अठी जोई, कई जे तो खुद जोई पई, हमें हाथों हाथ तो कीकर कह दो सरदार ने कि भाई आपरे ब्याव करणो, बा लड़की तो गी परी। घंटा 2 घंटा जोई जेड़े तो बा तो उठूं भागी। पछे सरदार ने बात करी, बा तो उठूं निकल गई। निकली कीकर? थूं अठे नंग वास्ती राखे ही, बा निकली कीकर? के कीकर निकली, इण बात रो मने पतो हो कोनी, बाट हूती मैं ही है जो आडो बंद हो, बा निकल गई। सरदार उण वन रे में घणो ही भटक्यो, पण बा लड़की लाधी कोनी, क्योंकि उणने अतो पतो ही उण लड़की ने पूछोड़ो हो कोनी, तो बा लाधे तो ही लाधे कीकर। वा है जको आगे बेवती बेवती जावे, जावतो, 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 जावतो आगे जको सुनसान जंगल होयो, माथे जको बरसात बराई। एन उण बरसात रे मो आप जणो एक कोई बूढ़ो आदमी हो, जको कने एक 20 एक किलो रो कोई भार लेवड़ो जाव। आ लड़की एक वृक्ष रे बाथ घालोड़ी ऊभी। एन वो बूढ़ो आदमी उठे जको ऊभो रियो, कह्यो, बेटी कुण है? कह्यो, मैं कुण हूँ को, मैं तो एक सेठ री लड़की हूँ। अठे तो बस दुखियारी हूँ, आगे जाणो है, मने कोई रस्तो नी मिलियो। और आप बाबा मने हाथे ले जाओ, मैं आपरे हाथे हाल जाऊँ, और मने कोई अच्छो स्थान देख उठे छोड़ दीजो, गांव रे में छोड़ दीजो, पछे मैं मारे जको मारा कर्म मारे बेटा। उण टाइम में उण बूढ़े आदमी, उणी अवस्था खाली 40-45 साल री, कह्यो, बेटा, मैं अणजाण आदमी, थू स्त्री मारे तो छोरी जैड़ी है, लड़की जैड़ी है, पण थू मारे माथे विश्वास कर लेई और मारे माथे थने पूरो भरोसो है? कह्यो, मने पूरो भरोसो है, आप बहुत भला मिनख लागो, एन मने गांव तक छोड़ दो। अब उण लड़की कह्यो, आप बूढ़ा आदमी हो, थोरे कने भार हो जको मने दे दो। नहीं, भार मैं थने दूं कोनी, थू मारे हाथे हाथे हाल जा। वा लड़की उण बूढ़े आदमी रे हाथे हाथे हाली, उण गांव रे में बढ़ती एक कोई मंदिर हो, उण मंदिर रे में कोई साध्वी साधु रेवता, बे भगवान री माला फेरता, भगवान रा परम भगत हा। उण बूढ़े आदमी कह्यो, बेटा, मैं तो हमें आगे जाऊं, अण गांव रो है जको ओ मुख्य द्वार है, एन मुख्य द्वार रे माथे ओ एक मठ बण्योड़ो मंदिर है, इणे में कई महात्मा बैठा है, साध्वी बैठी है, जे माला फेरे। थू अठे रही तो थू सुरक्षित है, मारे भेळी हाले तो कोई दिक्कत है कोनी, हाले तो भले हाल, पण गांव तक थू आएगी। कह्यो, बस बाबा, मारे गांव तक ही आणो, आप है जको भले जा सको, मैं अठे मंदिर में जाती रहूँ। वा लड़की सीधी उण मंदिर रे में गई, महात्मा तपस्या करे, आ एक साध्वी आई, कह्यो, बेटी कुण है? अब देखो, जिणे में अच्छा गुण वे और नारी रा कई रूप वे, नारी माँ भी वे, नारी पत्नी भी वे, नारी बहन भी वे, बेटी भी वे, लेकिन इण संसार रे में पत्नी वा ई वे जिणे हाथे फेरो खायो है और फेरो खान घरे लाया, वा ई एक पत्नी है। बाकी रे हाथे रिश्तो सांसारिक रिश्ते रे हिसाब हूँ राखणो, हरीकी है जकी बहन है, मोटी है जकी माँ है, छोटी है जकी बेटी है। ओ ई मिनख रो बड़ो अच्छो धर्म है। और इण नेकी रे माथे जको मिनख हाले, जको मिनख कदी जिंदगी रे में फोड़ा नहीं देखे और उणरो सत कदी नहीं डिगे। अब उण साध्वी कह्यो, बेटा आन हेठी बैठे और थू कठूं आई? उण आंखें रे में पाणी आया के लागे दुखियारी है, के दुखियारी हूँ। अब आ पूरी उणी जो कहानी नी, वा कहानी उण साध्वी ने बताई। साध्वी कह्यो, बेटा, अगर एड़ा लोग है दुनिया में तो मैं हा गांव है वे, उठे गली वे, न हकरा मिनख है, उठे फोरा मिनख ही वे। थारे हाथे किणी धोखो कियो है तो भगवान उणे हाथे धोखो करी। एन थारे पति जे बारे गेवड़ा है, एक न एक दिन थारे पति थने लेवण ने आई, जड़ तक थू थारे अठे मारे कने बैठी रे। मारे कने थने बीजो कई बहम तो कोनी, डर तो कोनी? कोई बहम और कोई डर नी, थे बहुत भला मिनख लागो। और मैं जको थारे कने अठे रेबो करूँ। वा लड़की उठे साध्वी जी कने रेवे, साध्वी सेवा करे, एन वारी जको देख रेख राखे, उठे बैठी भगवान री माला फेरे, कोई तकलीफ ही कोनी। उठे दो साधु संत माला फेरता, वे ही बेटी कहन बतलावता, साध्वी रहती, वे ही बेटी कहन, हरीकी जकी बहन कहन बतलावती। एन उणे कोई प्रकार री तकलीफ ही नी। अठीनू अण सेजूराम जको वो नौकर हो नी, सेंगूराम, उण एड़ो हिसाब में गड़बड़ घोटालो करणो शुरू कियो। हौळे, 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 हौळे जको सेठ जी रो भळे नोम निशानी कठी राख्यो आप नी। एन हाथे नौकर रेवता, बोने ठा को पण दियो नी कि भाई जो कई कीनो है। क्योंकि अब सेठोणी मार्ग रो कोंटो हो जको बा तो हटगी। सेठोणी ने दाऊजी कन उण बारे काढ़ दी। एन हमें री बात सेठ जी री, सेठ जी बारे गेवड़ा है, 2 साल हूँ, 3 साल हूँ आई। एन पसे जको आपी धारो कोनी, कोई कहे तो क्या हुआ, दुकान तो मैं मोल राख ली, नो घर मैं राख ली, और सेठ जी मने काउंटा कटे, थे 2 साल हुआ देख्या, बात करो, दाऊजी कन निबेड़ दे। हुआ भाई, अड़नू है जको सेठ जी कमाई आपरी का मन रे मो विचार देख्यो, हमें आपणे घरे जाणो चाहिए। देखो, परदेश रे मो अलग रुपया हाले और अपने देश रे मो मुल्क में अलग हाले। तो सेठ जी मन में विचार देख्यो, अठे रे रुपया अपने नगरी में ले जाओ तो उठे हाले कोनी। इयो करो, अठो कोई धन संपत्ति खरीद लो। सेठ जी कोई है हीरो रे व्यापारी, कोई जोरी हो, जोरी कने गया, जोरी कने जा आपरे जको बे रुपया तो दे दिया, रुपया रे बदले हीरा खरीद लिया। हीरा परा खरीद सेठ जी उठो रवाने हो गया धन संपत्ति ले। मन रे में बहुत बड़ी खुशी, मैं बाहर जा एन अच्छो व्यापार भी कियो, घणा रो धन संपत्ति लीनी, भळे नया ग्राहक भी जोड़िया। एन गांव में ही मारे अच्छी तरह धंधो हाले, इतनी बड़ी खुशी है, बाहर परदेश कमावणे जावे और घरे आवे जणे उणने किण मिनख ने खुशी नी वे, सबों ने खुशी वे। पर सेठों री खुशी सेठों रे कने ही ही। घर रे मों आवे जणो उठे तो खुशी कहीं ही कोनी, पण सेठ जी उठूं रवाना होया। बेवता बेवता सीधा आपरे घरे आया, पण घरे जको आडो फळो बंद हो। सेठ जी देखियो फळो तो बंद है, लेकिन यूं कीकर है? खैर कोई बात नी, हालो दुकान उठे जान पूछो ते कोनी हिदुर गया सेठ। दुकान गया, एन वे सेंगूराम उठे बैठा। एन सेठ जी रामा सामा किया, बोलो थोरे कई लेणो के? अरे सेंगूराम, मैं थारो सेठ हूँ। सेठ किया, मारो कुण सेठ? कुण सेठ मतलब, ए दुकानो किणी है? दुकानो तो मारी है। अरे बेटे रे बाप, यूं धणी कीकर बणे? के धणी बणियोड़ा है, ए दुकानो मारी है। दुकानो थारी है? ए सेठोणी कटे, मने कऊं ठा कटे, किणी सेठोणी, मैं तो थाने ओळखूं ही कोनी। ए दुकानो तो मारी है। अब उण कई कीनो, सेंगूराम होळे होळे बे नौकर हा जको ने हेंगो ने चेंज कर दिया। सेठ जी री की राखोड़ा जको ने छुट्टी दे दी, आपरे जको नवा नौकर उण में घाल दिया। नौकरों ने पूछ्यो, रे भाई, थोरे सेठ कुण है? सेंगूराम राम आंगली करने कहे, थे सेठ हो। तो ओ धणी बणे, बारे काढो ने धक्का देन। सेठ जी रे दो चार एक धक्का वाया, धक्का देन बारे काढ। सेठ जी देखियो, हमें पत्नी रो पतो ही कुण बतावे, घर बार रो धणी ओ बण गयो। अब नी तो घर रा नी घाट रा ऊबा, अब के वाट रा रस्ते रे में ऊबा हो। सेठ जी अठे आड़ोसी पड़ोसी ने पूछ्यो, मारी पत्नी कटे? थारी पत्नी ने मैं को देखी। तो पत्नी तो भाई रोज मंदिर जावती, एक दिन मंदिर गई, उणने बाद में तो उणने देखी नी कदे। तो पूछो कहूँ गांव में अठे पूछ्यो ने, कोई गांव में दोस्त हा, भला मिनख हा उणने, बने कोई बात करी, पूछ्यो जणो मिनखे कह्यो कि भाई मैं तो देखी नी, उठे जको भळे किने पूछो, मंदिर रे में पुजारी जी ने बात करो, पुजारी जी ने बात रो पतो। सेठ जी उठूं रवाना होया। सीधा है जको पुजारी जी कने गया, पुजारी जी ने बात की। पुजारी कह्यो, आज हूँ 1.5 साल पहला मारे मंदिर माथे आई, उणने बाद में लास्ट दिन वो फलाणो फलाणो दिन हो, उण दिन पसे वा आई कोनी। अच्छा, वा आई कोनी? हाँ। अबे जको अब कुण पतो बतावे? अठीनू जके सेठोणी धक्को दियो हो नी, वो गरीब आदमी, उणने 100 मोरों उण सेंगूराम कह्यो, 10 मोरों दीनी। उण हाथे धोखो कियो। अब 100 मोरों दी होती तो बो ही डाकू किणी बात करतो कोनी। 100 री जगह 10 दीनी, विश्वासघात उण हाथे कर दियो। उणने पछतावो अब जोरदार व्यो कि मैं जको सेठोणी रे हाथे बहुत बड़ो धोखो कर दियो, एन मने जको काम नी करनो चाहिए। एन अब भगवान रे घरे मने जगह नी है, क्योंकि कोई मिनख रे हाथे विश्वासघात करो, धोखो करे नी, उण मिनख ने कठे ही ठौड़ नी है, कठे ही कोई जगह नी है। एन उण जको जान सेठ जी ने कह्यो, सेठ जी, आपरी पत्नी ने तो आपरो जको नौकर है नी, सेंगूराम, जके मारे कनू धक्को दिरा दियो, उणने धक्को मैं दियो। अरे बेटे रे बाप, थारे कनू धक्को दिरा दियो, थू मिनख को है नी, थोड़ो तो थने विचार करनो चाहिए, मैं धक्को किने दूं, क्यों दूं, एनो कई कारण है। एन थे धक्को दे दियो। के मैं तो धन रे लालच में आन, धन रे अभाव में हो, मैं धक्को तो दे दियो। जके में तो कोई फर्क है कोनी, हमें मने कोई सजा दो तो मैं सजा भुगतने तैयार हूँ। धक्को मैं नदी में दे दियो। पसे को नदी में बहती बहती वा तो आगे गी री। सेठ जी देख्यो रे, अबे जको पतो तो बतायो है, पण खैर, पहला तो मारे पत्नी रो पतो लगाऊं, वाकई में बा खत्म होगी, जीवती है कोनी, बा जीवती कठी रह जावे तो आपे नयो कदम नी उठावणो। पहला उणने तपास करो, उणने जको लाओ। सेठ जी गांव रे में कोई घर खरीदियो, घर खरीद ने आपरी धन संपत्ति मोय मेल दी, एक आधी आपरो कोई विश्वसनीय नौकर हो, उणने पासो बुलायो, बुलान घर री भलामण दे दी। इयो नी भाई अठीने अपूठो जावे, लारे भळे कोई छोरी हो जावे। सेठ जी आपरे पत्नी रे खोज रे में निकलिया, बेवतो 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 नदी पार करी, होमले तीर गया। उण मछुआरे रे उठे जान बैठा, मछुआरे सब बारी पूरी बात बता दी। जणो मछुआरे री बात बताई, जणो सेठ जी ने लागो, हो सरदार है जको मारी पत्नी रे हाथे ब्याव कर दियो। हमें मारी पत्नी कठे, पण मारी पत्नी तो पतिव्रता ही। पर यूं दाव जके रे हाथे ब्याव करे कोनी, कटार खान मर जावे, पण बा ब्याव नी करे। पर पतो तो लगाऊं। अब होळे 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 जको उण सरदार रे गांव तक पूगा। एन सेठ जी जा पतो लगायो कि भाई सरदार रे पत्नी है कि नहीं है, ब्याव कियोड़ो है कि नहीं है। तो कणी कह्यो कि सरदार तो हाल तक कुंवारा ही है, आज हूँ 1.5-1.75 साल पहला री बात है, कोई एक स्त्री ने लाया, बा जको रातों रात निकल गई, एड़ी एड़ी ही। पसे करने गी, बा यूं धके गी परी। जणो सेठ जी ने ठा पड़्यो, ब्याव तो म्हारी पत्नी कीनो है तो कठी जीवती। अबे जको पतो लगावते लगावते, बेवते बेवते सुनसान जंगल रे मों गया। अड़ने जको हात आठ साधु बे कठी भिक्षा लेवण वास्ते जावता न माथे जको बरसात रो टाइम हो। हमें धक्या ने पूछ्यो रे, म्हारे आगे कोई गांव जाणो है, कोई रस्ते रो ठा? के हाँ, रस्ते रो ठा है, म्हारे भेळा हालो, मैं थाने जको पुगा दूं। कई वो साधु हाथे हाथे बुआ, एन उन्हें बाद में साधु कह्यो, ओ है जको गांव रो द्वार है, गांव रो द्वार रे माथे एक आ मंदिर बण्योड़ो है। अन मंदिर रे मों कई तपस्वी साधु साध्वियों भजन करे भगवान रो, मैं ये जको गांव में जाऊं कठी भिक्षा लेवण वास्ते। वे हात साधु अबे तो गया परा न, ओ है जको मंदिर रे मों जान पड़्यो। पण बीजो पायो उठे घणा ही रायोड़ा। एक दिन उठे रियो अन कोई है जको कणी बात बताई महात्मा ने। महात्मा ने बात बा पूरी बताई, कह्यो रे एड़ी लड़की तो अठे है, वा आपरी पत्नी है। कहूँ बा बात करे कि म्हारे जको पतिदेव कमावणे गियोड़ा, कमावणे गियोड़ो। मैं घरे आयो पण म्हारे तो घर रा घर खोलिया हो गया, धोळी भींतो देख ना आयो हूँ, काई करूँ? म्हारी पत्नी घरे ही। कह्यो रे बा तो अठे वही है तो ही नी है तो ही हमें देखो, अठे लड़की है तो खरी, लड़की ने हेलो करो। उण लड़की ने हेलो कियो, आपरे पति ने देखने आंख्यों में पाणी आय गयो, दौड़ गई, पासी गई, आप साध्वी जी कने कह्यो, माता, माता, कह्यो, म्हारे पति देव आया रा। तो तू पति देव आया तो तू दौड़ म्हारे कने क्यों आई? क्यों आप माता हो, मैं आपरे कने री हूँ तो सीधी है जको म्हारे पति रे हाथे रवाने थोड़ी हूँ। पहला म्हारे पति देव आया है, बोने पूछो थे हिदुर गया, कई कीकर होयो। अबे जको साध्वी जी उठे जान के बेटा आय गया, आपरी पत्नी है? के हाँ, म्हारी पत्नी है। अबे जको पति पत्नी आपस रे मों एक बीजे रे हामे नजर नजर मिली है, दोनों आंख्यों में पाणी आय गयो, यो। सेठ जी तो धंधे रे वास्ते गया, बे घरों आदेश लेन गया, पूछ गया। सेठोणी रे हाथे उण सेंगूराम बहुत बड़ी है जको विश्वासघात करी, धोखो करियो। सेठोणी रे आंख्यों में पाणी नी थमे, नीर नी थमे। पर साध्वी जी है जको आंख्यों रा आंसू पोंछे, कहे, बेटी, हमें होश मत कर, थारे पति देव आ गया, ए तो म्हारे तो हमें जमाई राजा वदे ही तो, क्योंकि तू बेटी रूप में वर दो होया, उण ढूका तू अठे रे म्हारे कने। पर थारे पति देव आया, अब तू थारे पति रे हाथे जा परी बेटा, एन तू है जको मन रे मों नेसो कर ले, धीरज धार ले, एन कोई प्रकार री चिंता मत कर, तू थारे बोले जा परी। अब राजी खुशी उठूं है जको बे सेठ और सेठोणी दोनों रवाने होया, बेवता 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 आपरे नगरी में आया। एन सेठोणी ने पूरी बात बताई। एन कह्यो, मैं तो है जको अच्छो व्यापार करना आयो। थे अच्छो व्यापार करना आया, जेड़े है जको घर रा घर खोलिया कर दिया। एन नौकर है जको 2 महीना मने हिसाब दियो, अन तीजे महीने हिसाब मने दियो नी, मैं माड़े लियो तो पछे म्हारे हाथे एड़ो विश्वासघात उणी ज कियो, बीजो कोई नी करे। अब सेठ जी सीधा राजा रे दरबार रे मों गया, कोतवाली पूगा, जान उण आपरे नौकर रे खिलाफ है जको रिपोर्ट दर्ज कराई। हाथों हाथ उणने जको गिरफ्तार कियो। एन जके उण सेठोणी धक्को दियो, उणने पकड़न लेगा। एन राजा है जको आपरे दरबार में बुलाया, राजा कह्यो, बोल भाई, इण सेठोणी धक्को क्यों दियो? उण कह्यो, भाई, मने 100 मोरों रो कह्यो अन मैं धक्को दे दियो। उण बाद में थने 100 मोरों दीनी, मने 10 दीनी। अरे, इणमें ही भले घोटालो, घोटाला में ही घोटालो, के घोटाला में ही घोटालो। 10 मोरों नी है तो पासी दे दूं, मैं गरीब आदमी हूँ, मैं हाळी रे नी पूरी करूँ। के तू गरीब आदमी है, थे जको गरीबी रे अभाव में एड़ो काम कर दियो। राजा कह्यो, आपरे आदमियों ने कहने भाई धन देओ, एन थोड़ो गरीब और हमें देखो भाई, गरीब 2 रुपये री रिश्वत ले, एन एड़ो गलत काम कर दे, तो बोने जको बसाओ, ओने जको 2 रुपया देवो। राजा उण गरीब ने, उणने तो गरीब कर दियो, उणने जको सेंगू राम ने पकड़ के बोल, हमें तू है जको हास सब कह दे। सेंगू राम रे मोरां रे मों हंटर पड़िया ने उणने जको हासी हासी बात बता दी। पूरी धन संपत्ति राजा उण सेठ जी ने जको पासी दिराई, घर बार पासा दिराया। एन जको वो नौकर हो सेंगू राम जके ने, उणने जको जेल रे मों, कारागृह रे मों, सलाखों रे लारे बंद कर दियो, क्योंकि उणी जगह उठे ही। जो मिनखों रे हाथे विश्वासघात करे, धोखा करे, और जकों री जगह सलाखों रे लारे ही है। एन जे अगर समय रहते बोने सजा नी मिले, तो भगवान ऊपर बैठा हैंग लेख देखे है और कहे नी करे सोने सोने, पण लिखीजे ऊपरले पोने। भगवान रे दरीखाने जाए जणे उठे नाक बतावणे री बोरी हिम्मत नी वे, क्योंकि उठे ही है जको जान जमदूतों रे आगे मार खाणी पड़ी। तो सेठ सेठोणी अब आराम हूँ रेवे, वो व्यापार दिन दूणो रात सौगुणो उठे सलावे। एन सेठोणी सेठों ने समझाया, सेठ जी थोड़ो धन रो लालच कम करो, थोड़ो है जको अपने परिवार रे बारे में सोचो। तो सेठ जी घरे रेवण ढूका, सेठ जी रे एक लड़को भी होयो, एन बड़ी अच्छी तरह हूँ आपरे जको व्यापार सलावे, एन गांव रे मो गरीब लोगों री सहायता करे, एन खाया पिया राज किया। तो दोस्तों, उम्मीद करूँ आपने आ कहानी बात वीडियो पसंद आयो वेला। अगर आपने बात अच्छी लागी वे तो वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल ने आप सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। पासा मिलोला अगले दिन फिर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।